चलन लग्गेआ। रोहित, तूं निं आना मेरे नै? So hey guys, welcome back to another video. So guys, भ्रा तुं'दा आई इक होर वीडियो लेइयै। ते कल रातीं लै तुसें जेह्ड़ी वीडियो दिक्खी पिछली, ते ओह्दे च अस पठानकोट पुज्जे अपने दोस्त कोल, ते हून उं'दे घरा निकली गे आं। हून जा दे आं सिद्धे जलंधर। ते गड्डी च दिक्खो, रूही, हैलो। Hello. Mummy, are you excited? Yes. अज्ज बड़े एक्साइटेड लग्गा है, कोई तां कोई रीजन है अज्ज एक्साइटेड होने। रूही, केह् रीजन है? रीजन, अगर आप चाहते हो कि हम बताएं आपको हम किससे मिलने जा रहे हैं, तो वीडियो को लास्ट तक देखना और शेयर करना, अच्छे अच्छे कमेंट करना, फिर हम आपको बताएंगे कि हम किससे मिलने जा रहे हैं। एह् गल्ल स्हेई ऐ। अगर तुस चाह्न्ने ओ कि अस कुत्थै जा दे आं मिलने, तां वीडियो तुसें दिक्खना पौनी। ते चलो, थोह्ड़ी देर बाद तुसें पता चली गै जाना। ते बहुत ज्यादा एक्साइटेड आं अज्ज इस वीडियो शूट करना। सॉरी, इक दिन जेह्ड़ी पैह्लें वीडियो डिले रेही, ओह्दी बजह कन्नै गुस्ताखी माफ, क्योंकि केईं बारी ऐसे सिचुएशन होई जंदी कि वीडियो अपलोड नेईं होई सकी, नेटवर्क इशू होंदा, बहुत सारे इशू होंदे, ते ओह्दी फिकर निं करना। अदरवाइज उं'दा भ्राऽ लगातार वीडियो बनाई जा दा ऐ, टेंशन बिल्कुल लैनी। ते चलो, अज्ज तुसें घुमाने आं, इक टूर लुआने आं अज्ज, बिल्कुल, ठीक ऐ नी? इद्धर देखो, जीजू करै ड्राइव। हेलो। और मैं इं'दा पूरा सपोर्टर ऐ, मैं गड्डी बैठे, मैं वीडियो शूट करां, ते अग्गें जाइयै मैं चलो गड्डी मैं चलागा, नेईं फिलहाल एह् चला दे। चलो गाइस, तुसें इक घुमाचै पूरा, फुल एंजॉय करना, फुल मस्ती करनी, वीडियो दी स्किप बिल्कुल बी नेईं करना, एह् तुसें वार्निंग ऐ, प्यार कन्नै बोला, ठीक ऐ? चलो फिर घूमी। तो गाइस, बस इत्थुआं कोई 20-25 किलोमीटर रेही ऐ, ओह्दे बाद असें पुज्जी जाना। ओह्दे बाद इद्धर दिक्खो, पिच्छे सुस्त राम सुस्ती में, इद्धर मम्मी, मम्मी ठीक हो ना? डिस्टेंस आ बड़ी दूर, असें खाई ले किलो अंगूर। बाहर बड़ी चढ़ी धुप्प ते उप्परा लग्गी दी असें भुक्ख, ते मैं आखेआ चलो हून उत्थै जाइयै खन्ने आं। इज्जत, तुं'दा केह् ख्याल ऐ? बुरा हाल है। बुरा हाल ऐ, क्योंकि ऐसी कोई गल्ल नहीं ऐ, डिस्टेंस जेहा थोह्ड़ा लंबा होना, लेकिन एह् ऐ कि असें रातीं दी रैस्ट गै लेदी ऐ, ते ओह्दे कन्नै असें स्हेई निं होआ। लेकिन अगर डायरैक्ट घरा डायरैक्ट इत्थै आंदे ना, ते फिर बड़ा मुश्कल होना। ते चलो, हून कोई होर बी ऐ जेह्ड़ा साढ़ा कोई वेट करा दा, तुसेंगी मलाने आं। ते चलो। सिंध नदी तो नहीं होगा? पता नहीं केह्ड़ी नदी ऐ, पाकिस्तान च जांदी ना। गाइस, अस पुज्जी गे अग्गें आइयै टोल प्लाजा, ते रूही आखे मेरा थोह्ड़ा मन खराब होआ, ते मैं चलो इसी पैह्लें चाह् पलाने आं। इद्धर रक्खो हां। आखे मैं चाय पीनी ऐ, मेरा मन खराब होआ। मैं चलो इसी चाह् पलाई लैन्ने आं, ते फिर ओह्दे बाद निकलने आं, 2-4 मिंट लग्गी जाने इत्थें। रूही आखे मैं सिर्फ चाय नहीं पीनी, कन्नै मैं नान बी खाने। एह् देखो इधर। चलो खाई लैन्ने आं, फिर तुं'दे कन्नै गल्लबात करने आं, ठीक ऐ रूही? रूही ने पेट पूजा करी लेई, ते हून थोह्ड़ी खुश लग्गे। ते वैसे इक गल्ल सनां, मैं ट्रैवल करने दा मजा ना पंजाब रोडवे उप्पर गै ऐ। रोड इन्ने जबरदस्त ना, साढ़े जम्मू च पता निं कदूं बनने न, बट एह् ऐ कि चलो जदूं बनङन ते अदूं बनङन, लेकिन पंजाब दे रूट मजा आई जंदा गड्डी चलाने दा। बस 100 प्लस गड्डी चलाई होऐ ना, ते पता निं चलदा, नजारा आई जंदा। ते चलो थोह्ड़ा नेहा रेही गेआ, 10-20 मिंट बाद, 10 मिंट बाद असें पुज्जी जाना जित्थै अपनी मंजिल पर पुज्जी लांगे। ते तुसें दस्सना कुत्थै पुज्जना, वेट ते करना पौना थोह्ड़ा नेहा भाई। वाओ, सुपर। दस्सो कुत्थै जाना? पुज्जी गे अस अपनी फाइनल डेस्टिनेशन उप्पर, और एह् ऐ केह् ऐ, पिच्छें पार्किंग तुसें गड्डियां लब्भा होनियां, एह् ऐ वंडरलैंड। हून तुसें लेई चलां अंदर, ठीक ऐ? चलो, हून फैमिली सारी बड़ी खुश ऐ। पिच्छें दिक्खी सकने ओ, अस पुज्जे वंडरलैंड। एह् दिक्खो इधर। अस वंडरलैंड अंदर पहुंची गे आं और तुस पिच्छें दिक्खी सकने ओ पूरा व्यू। 1000 दी टिकट ऐ और ओह्दे च तुसें लंच इंक्लूड ऐ, तुस लंच खाई सकने ओ अपनी मर्जी दा, जिन्ना मर्जी रज्ज सुट्टो। ओह्दे बाद जिन्ने बी झूले बगैरा लग्गे दे न, जो बी चीज़ां हैन, ओह् तुस इसी पूरा फुल इंजॉय करी सकने ओ विदाउट एनी पेमेंट, जेह्ड़ी 1000 रपेआ ओह्दे बिच गै, ठीक ऐ। और केह् सनान लगा तुसें में, खाना किन्ना गै एह्दा, लेकिन पैसे पूरे करने तुं'दे भ्राऽ ने। चलो इद्धर। तू यार नीर घोड़ा चला दे। ओह् आस्ता, थोह्ड़ी आस्ता, थोह्ड़ी आस्ता। घोड़े दी शैल ही जानी हलदे नेईं कुंदे। ओए चलो आ जा। मैं आपे ही चलन लग्गेआ। रोही, तू नहीं आना मेरे नाल? अनिल, आ पिच्छे बैठ जल्दी। छुप छुप के तेरी खबर मैं रखता। ये ना बैठी हो, कक्ख नहीं। बैठो। ये बाहर ज्यादा ही है। हाँ। बैठो। ये स्टैंड पर खड़ोई जा, कोई। आ गया इधर। मुझे याद तेरी आती है, झूठी झूठी बातें। साढ़े पारा ने डिग्गी। इत्थै ठीक ऐ। रोही, साढ़े पारा ने कोई डिग्गी नहीं है। चलो। यार, किन्ने सोह्ना ड्रेस पाए दा। रोही, तू कुत्थै लब्भा ही नहीं एह्दे च? मुंडी फिट आई नहीं? ओह्दे डोले लौह्के आ। मेरी स्पीड बड़ी ऐ। हेलो। बजाती हुई नागिन। तू बाय बाय कर, पीछे, पीछे। चलो। बाय बाय करो। चलो। रूही, जाना एह्दे पर? पक्का? दिक्खेआ बाहर? चलो। जाना जां नेईं? हाँ। किन्नी खुश होए अनिल, चलिए? मम्मी, चलिए? चलो, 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 पैसे पूरे करो यार, केह् करा दे ओ? बैठन लगे झूले पर, ते दिक्खो नजारा हून। हेलो। हेलो। पहले अभी चीख नहीं निकली। बस, बस। यस। हाय, हेलो। अपने फोन में जाना है। ऐसे मैं ना उल्टी होने वाली हूँ। इधर चलिए हम सीधा। हम करन लगे आं बोटिंग। मैं कहा चलो जोड़ियां स्टीमर बड़े चलाई लैं, इक बारी वंडरलैंड आह्ला बी चलाई लैन्ने आं। दिक्खो इधर। वाओ! बना के ना। हेलो। रोटी खान, लंच करन लगे आं। इधर दिक्खो, रूही, मम्मी एंड अनिल। भुक्ख बड़ी लग्गी दी। पैह्लें रोटी खन्ने आं, फिर तुं'दे कन्नै गल्लबात करने आं। सब किश फ्री ऐ, ते में आखेआ पैसे वसूल करो तुस बी, जल्दी आइयो इत्थै, ठीक ऐ? रूही, ठीक ऐ जां नेईं? हाँ। ते लंच लुंच करी लेआ ऐ, ओह् पैसे पूरे करी ले, वसूल करी ले न। इ'नेंगी पुच्छना, मम्मी, कीते पैसे वसूल निं? तुस दस्सो। चलो, इक ते मजाक दी गल्ल अलग होई, पैह्लें सनाओ कि अगर 1000 रपेआ असें जेह्ड़ी पेमेंट कीती ऐ, स्हेई ऐ जां नेईं? बिल्कुल स्हेई। मतलब, नार्मल बी खाना हा, अग्गें पिच्छें रेस्टोरेंट कुतै बी खागे ना, 1000 रपेआ तो वैसे बिल बनी जंदा। लेकिन असें खूब इंजॉय कीता, मस्ती कीती, तुसें दिक्खेआ साढ़े कन्नै, बट बिल्कुल नॉमिनेशन निं ऐ। ते ठीक ऐ, चलो कुछ होर इंजॉय करने आं, ते बाद चलने आं घरै गी। Hello guys. एह् दिक्खी सकने तुस, इत्थै वाटर पार्क ऐ, जित्थै पानी च दूई चाल्ली न्हांदे न। ते इद्धरले किन्ने लै बंद ऐ, ओह् दिक्खने अंदर जाइयै। दिक्खी सकने ओ एह्दी लुक, ब्यूटी दिक्खो इद्धर दी पैह्लें। मम्मी, पानी इद्धर पौंदा, इद्धर आओ हां, न्हाई लैओ, सुक्की बोतल लेई आनो, पानी इत्थै पाई लैन्ने आं। आओ जी, दिक्खिए। वाओ, सुपर। मम्मी, एह् उड्डा दा कोई। एह् कु'न ऐ, लेडीज ऐ? ओ my God. Mummy, दिक्खो इद्धर कि'यां टुआकी भज्जे। एह् सुक्की गेदा इद्धर, निं गिल्ला पानी इद्धर। एह् दिक्खो इद्धर, दिक्खो इद्धर व्यू। गाइस, हून भ्रा अंदर जाना गै घर। चलिए फिर? नहीं, एक झूला है। नहीं यार, रूही, किन्ने झूले लैने यार, तू थकदी कि नहीं है? दो झूले रही है। अग्गें डर ही लग्गा मी। बहुत टाइम हो गया। ट्रेन वाले झूले रही है भैया, दो। केह्ड़ी ट्रेन? घर लेई जन्ने आं, घर जी लैंदे र'वेआं। नहीं। ये दिख लो, ये साढ़े भैया ने, भैया हेलो कर दो। इन्होंने हमारे बड़े ज़्यादा फोटो खींचे हैं, इनको thank you भैया, thank you so much. तो जब भी आप वंडरलैंड आओ, वाटर पार्क अभी खुलने वाला है, तो जब भी खुलेगा तो आप भैया से मिलोगे, ठीक है भैया? बड़े सारे लोग आएंगे जो आपको वीडियो में देख के आएंगे आपके पास, ठीक है? चले फिर। दिक्खी लैओ, इद्धर पूरी फैमिली बैठी और में रेही गेआ पिच्छें। में चलो, तुस लेई लैओ पैह्लें वीडियो। तुस दिक्खी सकदे, एह् मेन गेट ऐ और इस गेट दे अंदर गे, बड़ा ज़्यादा फन कीता असें। हून अस निकलन लगे आं इत्थूं। टाइम 5 बज्जे न, 5 बजे निकलना, ओह्दे बाद असें जाना हून थोह्ड़ा DAV university, गौरा कन्नै मिलना ऐ। अगर टाइम लग्गी गेआ सानूं, अगर नेईं लग्गेआ तां असें निकली जाना सिद्धे बाह्र, ठीक ऐ? एह् दिक्खो।